बड़ी न घाम लागता। कहाँ आदमी जास मर दे घाम में कहीं जाए के मने नहीं कर घूम फिरे के। अरे मर दे हई कहा गोले गोले ओ करौना न हो। रुक तूर के पहले खाए तो सुनले मैं कि बड़ा निक लागला। हाँ पाला न ठीक लागता। ई भाई काहे कम फरल बा हमारा जानता वो हरिया न बा। रुको रुको एने से भेंटात नहीं खे पहले वो हाई जाए दो ओकर बाद तुर के खाए ना एने से ना भेटाई। कान लाए को कौन मुंहत गड़ाता रे कांटा गड़ता रे मर्दी। हां कौना के बाई लेस दिहलस आके हम करौना तुर तुर के खात हवे का हो भौजी प्रणाम। हां तू हाँ बोला। हम सोची कोनो औरी ह त ओकरा के अब कने के उरेफ सुरेफ कहीं गाड़ी देतौ लेकिन छील छील के ना। अब का करी तुर तुर के मुंह झांसा इनका माटी लगो फर पर जाऊं सा खा घलत न सा लजा तो नहीं खस अपन देवे के बेरी त करे जे निकल के बहरिया जाता वे आ दूसरा के खाए के बेरी पाछत का जीभिए निकल ले रहत न सा एनी आवा हां मर्दाना आलू का को तरह ढकल तड़ू करे जे निकाल ले तहार हमार कैसे तो आम मांगत रही तो 50 रुपया किलो देत रह हमार कर जानी कर कहत रह कि सारा गला के फेंक दे लेकिन तोहर हाथे पर ना डालब आ कौन हाथ लेके हो तू है तुरंत थोड़ा करम तोहर हाथ टूट जाबो लगले तोरे हाथ टूट जा मर दे सराप तड़ू गांव घर के काहे ना सरापी हो कामे ना आजिम हो ना हमरा कामे कोई ना आई हम ठीक बनी अकेले दूसर कोई के कामे अगर हमर पड़ जाई ना तो दूसर कोई के बोला ले लेकिन तोहरा ना बोलाई पैसा ले ली खाए द ना अबे तो कहीं खइबे कहीं तो का करी तारा आम नहीं खे जा बारी बगीचा में खइया तोरा के जरे मैं आम तो तुरा गइला मैं आम बेचा गइल एकहु मत तुरंत ते माकी बाकी एबरा पूरा कर देबो पहले बोल दी चलो हटा देहिया पर चढ़ जेबू चढ़ब ना तो चढ़ जा जब कह दिहनी कि नहीं खे खाए के दूर के तो कैसे तू हाथ बढ़ावत हड़ खा द मर्द खाए वाला चीज देख गांव घर में रह के बनाओ तो कोई से कोई के काम पड़ सकेला यही से मुंह थेथरई वाला बात ना बतियनी ठीक बा कि पैसा द का है आधा 1 किलो अमो दे देले रहता हमरा के तो 150 में लुटा गइल रहता बिल्डिंग पिटवा लेबो साफ नजर के झगड़ा ही नहीं हड़ू का हो काहे ना झगड़ा ही नहीं हम जब कोई गलत नहीं खे तो हम देबो ना करी ना सही कहला स गौवा वाला कि झगड़ा करेली राकेश बो तो काहे ना करम राकेश बो के खर्ची का देता ना सा हम ना जानत रहे मर्दे को तू हताना झगड़ा करेलू अबे सुनले रही लेकिन आज अपना आंखी तो देख ले लो आ दोबारा अगर हाथ लगा दिया तो तोहर हाथ काट के आ तारा माई के हाथ अरे मर्दे के समझ लो बढ़ियो काम कर देखा कपड़ा में तार का बा देखा जाय द राय द देखा ना का बा देखा का बा है निया हई हे देखत रही यो कुल खस खास के जा तड़ू सीधे रास्ता बटे चलो ठीक है ना देबू तो जा अगर कोई कौन तोरी हस तो सही कहतिन कि उन्हीं को जवन ना कहे के तमन कह दे ठीक बा कि दोबारा नामे ना लिखस ठीक लागत है जा तनी होई तेरे भोजी में करबो चलो बताओ अपनी बेरी देवे में हिचकिचाता मजा दूसरा की बेरी एकदम से ना हाथ ला काफी हो गइल बना जब फट से तुर के लेके चल तनी हेजुकेला अपना मरद से कहतन कि टाटी बांधा उतना उच आकि भेटाऊ ना तुर तुर के खा गल ना से आधा ई भाई कहले ह कि ए जगह बैठ रही है हम आइम टाइम में से ना आई का हाँ तो ना है न तो हम चल जाइम दूसरा घरे कि इतना फालतू बाबू के बैठ के उनका गोरी हाँ अच्छा आ गल हाँ तो नहीं बड़ा देरी कैल ह अरे पैदल में समय ना लगी कोनो गाड़ी दिया तब हो जाए ना व्यवस्था हो जी एकदम बहुत व्यवस्था कर दे कह देब न कदल देख लेकिन खर्चा तनी बेसी लागी पता लगल का और जैसे कि 900 कहले नहीं 1200 मांगा था बे मरता नहीं 900 में हो जाए तो तू कहता कि 1200 तेरा पता नहीं है कि बंदी चलता है घरी बंदी से का मतलब बा ए डबल पर देता ना से घरी चल चले के का दूसरे दिन तो ओकरा खातिर जाए पड़ी जहाँ रही हो जे न मेरी सुनो ना छोड़ा हटाओ मर दे हाँ। उ दी चाहे ना दी हमरा के 1000 रुपया दे दो तनी 1000 दे दी हाँ हमके दे दो 1000 रुपया तो अभी तो नहीं खे 2-3 दिन में चाहिए तो बोलो बे आज चाहिए अबे चाहिए आ तारा का 2 दिन में हम दे देम फिर लौटा दे तो अबे कहाँ से ले हाँ
ये दोस्त बड़ा कहत रहा कि बुरा वक्त में हम साथ दी ना। तो बुरा वक्त में टाइमो रहे चाहे सनु हमारे खुदे बुरा वक्त बा तारा के हम कहां से सोच कर दे। बहुत घड़ी स्थिति खराब बा हमार। तू तो हमर तो कहां खेत बोइल अभी मैं तारा खेत के टेंशन मत दे। तब का चीज खातिर चाहता खेत बोवाई चाहे ना अब तारा नहीं के पता। ना हमर भैया का ऑपरेशन होके वाला बा। अच्छा बड़ा पैसा के खर्चा बा। बड़ भाई ह 2 4 5 10 हजार रुपया मदद कर दे तो घर के आदमी कहीं ना भाई पैसा दे ले मोबाइल में डाल दो। मोबाइल पे डलवा दे तो नंबर हमार लिख मंगाओ तनी कहि से हम मंगावो का करबो। कहां बा हां कौन आ जाबो बनारस। बनारस लेके चल ना ढेर तबियत खराब होला का। अरे पूछो मत पेट झरत रहा डायरेक्ट हो गया ओकर बंदे ना होत रहला। मत अच्छा पाइल्स हो गेला ना ओके पुलिस कहलेला जन हो का कहला है। अरे भोजपुरी हिंदी में का कहला हो डायरेक्ट हो गया हमर दे। हां वो है जो लाइटिंग ओकर रुकते ना रहला एकदम जैसे मशीन चले ले ना वो तरह हरा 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 कहां होला यार तो लीवर खत्म हो गेल तब लीवर खत्म तो मुझे मत दे। तब का उहे तरह बताओ तो तू है ना भाई मैं 1 आध घंटा का समय मिलत रहला ओके। अब देखो पैसा देबो पाइल्स में क्या होइल हां ना अब गोइल बा हॉस्पिटल में खुदे पता चल जाई कि रोग भइल बा कि का भइल बा कि भूत बीमारिया बा कि का बा। ना तो ठीक बा चलो तो 2000 चाहता। देखो चाहे के तो चाहता बहुत पैसा लेकिन तेरा से जितना सफर इतना दे दी हो और कोशिश करो ठीक बा। हम हूँ तारा के पैसा कब मौका में हाला काम पर तो दे दे। अब तो समय बताई कि काम देबो कि ना देबो एक खाली तो दे ही रहना बढ़िया नहीं दे ना दे मर बात करो याद बा हमारा यादे नहीं खे देहनी ना 2 महीने बाद देहनी है ना वो वाला पैसा थोड़ी हाँ मनवा ले जब गन बगीचा में अच्छा कहला कि नहीं बेचे के या तू रहा के बेच दियो ना। ए मर्द उहे छोटा मोटा बात के ले ले छोट बड़ा बात बा छोटे छोटे से बातियों ने बड़ होली सो जाई ना दोस्त बना दे बना जा अब रोग बात तो खाली देबे करब गांव घर काम में नहीं तो के करा काम में आवत है ना ठीक है बा जाते नहीं आज तो के करब कल हमरा करी हो नहीं ठीक कहता दे दी हां याद तार के मोबाइल में डलवा दी नंबर जानते बड़ा ठीक बा ठीक ना चल के तनी देखी कतना फरल बा। हाँ तोरा की जोरी तो न की करवानी फरल बा मैं गज गजा के करवानी फरल बा रुक और तुरियो ले तनी और न बगल में भरियो ले तनी घरे लेके चाहिए माई वाला खा ले हमारे दे दम खाई का करे के बा एकरे में कांटो ना बाहू ले बाबा दौरावा तूर के सब्जी बनाई। का हो लुबुर लुबुर हाथ पैर बनावे के आदत हो गइल का हो भौजी कैसे पूछला ह कैसे पूछला ह देनी दे चाचा ले दानी हम मालिक हैं चाचा मालिक ना हम कौन है चाचा के तुर ली है छोड़ कना खायो ली है बताव तारा लाज लागत हो हती छुकी लइका भइल बड़ा कोई तरह के समझाई हैं का हम कहले का लइका हो के बता हार पाछा हत छका जीभ निकल ले बड़ा मर्द के लइका होना सक मेरे को लइका होना नहीं लागत बा कि तारा लइका होके के बाटे लइका जन लइका हो लइका को लइका होला ये बेशरम जा तारा जगह पे हम रह दे चिल्लू भर पानी में डूब के मर जाईती कि जे ये खाली ईरखा में कह दियलस आ हो हमर सामान मत छुइया तो मत छुइया लइका तो अब तहार होके के चाहिए का अपन देवे की बेर तक करे जा नहीं करे लागत दूसरा की बेर कैसे आके आ चोरी चुप के तुरत रह तो तन को तहरा बुझाता वे जन तड़ू बहुत निक लागता अच्छा कौन ना हमको जिंदगी में देखले नहीं खे रहनिया बा तारा आंखियो का लौकल हो या मां थोड़ी ना हो कि सब देखते चलबा कुछ कहते चलबा लाजे नहीं खेल लागत मुंह उठा के इनका दुआरी का फरल बा का पाकल बा खा चला तड़क तार काम ना पड़ी ना हमार काम ना पड़ी का कहबी ओइ दिन तो से कहबी कि हमार काम तो से कबो जिंदगी में ना पड़ी आई हो काम पड़ी तो जेबा कि ना जेबा जैसे हो जात ना बनी कोई घर में घुस जेबा एंगन त लदम के खान दिया से चोखा चटनी निकाल दिया से तोहार ठीक ना ये मत भौजी कोई काम घर में घुसल बनी हो का है घर में ना घुसल बड़ा केकरा से पूछला हो बगीचा ना हई तो बगीचा त आखिर का चारों ओर से घेरले बनी कि ना
बगीचा तो घरे ना हो हमार। बाप रे बाप बाजती या कैसे रे मर्दे मर्दाना नियम अतना ना बोले के चाहिए भौजी कम बोला बोलता तोरा कोई ना बोले। दवाई नियन फायदा करी ला भीख दे तनी भीख समझ के खा के चल जाइह ठीक बा लेकिन दोबारा हमरा दुआरी पर लौ के गइल तो समझ ले के चपल छपर मार के तार मुंह लाल कर दे बेहाया कहीं का। कैसन हला होता ए बेरा मौजी? आ काजी कैसन हला होता हो अरे गरम बड़ी ई का कहता हो पूछा उनका ला गरम बड़ी पटक दे छिटा जी बाबा ही देखला गरम बड़ी हां तो बहुत बढ़िया रही हल्के मत लिह अच्छा ये बताई हाँ। ई चारों ओर से घेरवा देल बनता हम घरे ना हो हां घर बता कौना ओर से कौना किस तरह बगीचा लौकत आई ठीक बताओ हां कगो करवन बा 5 गो 5 गो हां 5 गो करवन के खाली हां उनकर मैं करवन उड़ा जाई हां ओरा जाई हैं बोला कुछ करबो 5 गो कम होइबे न करी अच्छा 5 गो कम होई हां माने ई बिला थोड़े ना जाई हां का है आधा किलो आमावा दे देल रहता चाहे पा भर चाहे 4 गो हाथा हमारी डालिए देल रहता तू बिला गेल बिला गेल रहता बबुआ खाली खाए जाने ला ना हो खाए जाने ना देवे ना जाने ना अंतर आदत बा आदत बा खाए के दूसरा के खाए के अपन ना खियाइए देवे कि ना जेबे आधा किलो तोर द पैसा दे दम पैसा नहीं के जरूरी फरले नहीं कैसे किलो दे ताड़ू 1 और रुपया ना ले ली हाँ 50 रुपया दे दो आधा किलो ना बेचाई हो जा वो चार डाला हम खुद मन ही तो इहो कुल कर लगले हो मैं इनका करवा रास्ते में आकर टूरम अनु दारा जी में तो पूछियो दी जान है तो अंदर खाई